नाज़रीन भलीकार चवंदासीं ब्रेकिंग न्यूज़ असां शेयर कंदासीं। दादूमा ट्रेज़री ऑफिस में मुबैना हमले जो दहशतगर्दी एक्ट तहत 5 ॼणनि ते केस दाख़िल कयो वियो। एडिशनल डिस्ट्रिक्ट अकाउंट्स ऑफिसर 1 कुर्बान नुनारी जी फरियाद ते केस दाख़िल कयो वियो। ए सेक्शन थाणे ते दहशतगर्दी एक्ट तहत दाख़िल केस में भत्ताखोरी जा कलम भी शामिल। तफ़सील मालूम कंदासीं असद जतोई खां। अपडेट कजो कहिड़ा तफ़सील आहिनि। असद अपडेट कजो कहिड़ा तफ़सील आहिनि। मुबैना हमले जो दहशतगर्दी एक्ट तहत 5 जवाबदारनि मथां केस दाख़िल कयो वियो आहे। एडिशनल डिस्ट्रिक्ट अकाउंट्स ऑफिसर 1 कुर्बान नुनारी जी फरियाद ते 5 सुञातलनि जवाबदार मथां ए सेक्शन थाणे ते दहशतगर्दी एक्ट तहत केस दाख़िल कयो वियो। भत्ताखोरी समेत ॿिया कलम शामिल कया विया आहिनि। केस में बशीर सोलंकी, गुलाम सिंध सोलंकी, शबीर सोलंकी, मज़हर सोलंकी, इलाही बख्श खोसो जेको आहे उहे शामिल आहिनि। फरियादी जी फरियाद मूजिब केस में ॼाणायल 5 जवाबदार खज़ाना ऑफिस अंदर आया। जन पंहिंजी सुञाणप शहीद भुट्टो पार्टी के कामरेडन तौर सुञाणप कराई ऐं चयो त असां जो 5 लखनि जो डिफरेंस बिल आहे उहो असांजो जारी कयो वञे ऐं हर महीने असांखे 1-1 लख अलॻि भत्तो ॾिनो वञे। इनकार करण ते जवाबदार आपे खां ॿाहिरि निकिरी विया। जवाबदारनि फाइल उछलाए गारगंद कई, जंहिं बाद पिस्टल कढी मूंखे गले मां पकड़े हेठि ज़मीन ते किरायो ऐं जवाबदार निरड़ ते पिस्टल रखी चयो त असांजा मुतालबा तस्लीम कया वञनि। ॿी सूरत तव्हांखे क़त्ल कंदासीं। अहिड़े वाक़े जो ए सेक्शन थाणे ते पहुची केस दाख़िल करायो आहे। ए सेक्शन पुलिस SSP अमीर सऊद मक्सी जी नोटिस वठण बाद केस दाख़िल करे जवाबदारनि जी गिरफ़्तारी लाइ मुख़्तलिफ़ हंधनि ते छापा हणण जो जेको आहे उहो सिलसिलो बि जारी आहे। जी वॾी महिरबानी असद।